सिंधुअ किनारे आबाद सिंध जे तारीख़ी ऐं इल्मी ॻोठ फरमान अली चांडियो में वाजिद अली चांडियो, सनम ख़ान चांडियो ऐं अली बस ख़ान चांडियो पारां हुज़ूर सरवर काइनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो जश्न विलादत इंतहाई अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायो वियो, जंहिंमें आलिमनि हाफ़िज़नि समेत मुख़्तलिफ़ मज़हबी तंज़ीमुनि जे अॻुवाणनि शिरकत कई। जश्न ईद मिलादुल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे प्रोग्राम में सिंध जे मशहूर सना ख़्वाननि इमदाद हुसैन अत्तारी, हाफ़िज़ आशिक़ हुसैन बुघियो ऐं सग़ीर अहमद क़ादरी समेत केतिरनि ई हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी शान में नात शरीफ़ जा नज़राना पेश कया। प्रोग्राम के स्टेज सेक्रेटरी मोहम्मदीन चांडियो इंतहाई ख़ूबसूरत ऐं मुनफ़रिद अंदाज़ में हलाए प्रोग्राम में सूंह पैदा कई। इन दौरान हाफ़िज़ आशिक़ हुसैन बुघियो मीलाद जी ख़ुशियूं मल्हाईंदड़ मेज़बान चांडिया बिरादरीअ खे शाइरीअ में लफ़्ज़नि जी भेटा पेश कई। ईद मिलादुल नबी जलसे के ख़िताब कंदे सिंध जे नामियारे आलिम दीन ऐं दरगाह आलिया वेहड़ शरीफ़ जे सज्जादा नशीन पीर ख़लील अहमद जान ख़िताब कंदे चयो त महफ़िलूं, प्रोग्राम ऐं जलसा केतिरनि ई क़िस्मनि जा थियनि था, पर सभिनी प्रोग्रामनि में उत्तम प्रोग्राम आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी विलादत जी ख़ुशीअ में करण वारो प्रोग्राम आहे। ऐं ओतिरा ई ख़ुशि नसीब आहिनि उहे जेके अहिड़नि प्रोग्रामनि जा मेज़बान आहिनि या मल्हाईंदड़ आहिनि। हिन चयो त पाक परवरदिगार जल शानो फरमाए त मूं पंहिंजे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे रहमतुल लिल आलमीन करे मोकिलियो आहे। उन ई सुहिणे मदनी सरकार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो फरमान आहे त मां उन वक़्तु नबुवत जो ताज पातो हो जॾहिं काइनात जो वजूद न हो, न सिज हो, न चंड हो, न ज़मीन हुई, न आसमान हो। हिन इहो बि चयो त आख़िर में सभिनीनि जो सरदार करे मोकिलण बि ख़ालिक़ काइनात जल शानो जो राज़ ऐं प्यार हो, जंहिं बाद नबुवत जो सिलसिलो ख़तमु कयो वियो। इन करे असां सभिनी खे घुरिजे त अल्लाह पाक जल शानहू ऐं उन जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी ॾसियल वाट ते हलूं। इहा ई कामयाबीअ जी राह आहे। प्रोग्राम जी पुॼाणी हुज़ूर सरवर काइनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते सलातो सलाम पढ़ी इज्तिमाही दुआ घुरण ते कई वई।